मैं ठीक हूँ, रद्दा ऊपर हूँ, उहाँ नहीं जिहाँ होना चाही, फेर परमेश्वर के धन्यवाद, उहाँ नहीं जिहाँ पहले रहे हूँ। मैं ठीक हूँ, अपन रद्दा ऊपर हूँ। इफिसिया 6 बाइबल के एक ठन प्रशंसनीय अध्याय है, जे हमन ला कवच के बारे म सिखाथे। ऊ रक्षात्मक कवच अउ औजार, जे परमेश्वर हमन ला दे हवय दुश्मन संग लड़ाई करे बर। ओह हमन ला हर चीज दे हे, जेकर जरूरत हे लड़ाई ला जीते बर। इफिसिया 6:11 में कहे, परमेश्वर के सबो हथियार बांध लेव, हथियारबंद सिपाही के पूरा कवच जे परमेश्वर देथे कि ते सफलतापूर्वक, सफलतापूर्वक, सबो झन कहो सफलतापूर्वक, ते शैतान के युक्ति करा खड़ा रह सकव। शैतान ह रणनीति बनाथे, ओकर एक ठोस योजना होथे भई। का मैं कहूँ कि ओह आपके जन्म से अध्ययन करे हे, अउ आप ला ओकर से बने जानथे, जतका आप अपन आप ला जानथो, उ जानथे कोन बखत कोन से बटन दबाए के जरूरत हे, ओला आप ला परेशान करना मालूम हे, तेकर सेती उ ओकर व्यवस्था करथे। अइसे परिस्थिति के जे आप ला परेशान करे, जेकर कारण आप आग बबूला होथो अउ ओकर बाद आप ला अपराधी ठहराथे। मोला हैरानी हे, हमन ला लालच दे वाले शैतान ह कमजोर पड़े पर हमन ला अपराधी ठहराथे। ई बड़ बुरे योजना हे ओकर। फेर हमन ला वइसे जिए के जरूरत नो हे। हमर करा एक ठन कवच हे, प्रशंसनीय कवच। हमन ला ओला पहिरना हे, ओला अपन संग घसीटे से कुछु नहीं होही। पहिरना होथे, यदि मोला ठंड लगे तो मोला कोट पहिरना पड़ेगा, ओकर होए से लाभ नहीं होही। पहिरे के मतलब हे हमन ला थोड़किन काम करे ल पड़थे। आमीन। कुछ काम खाली परमेश्वर कर सकथे, हमन ला हस्तक्षेप नहीं करना चाही। फेर कुछ अउ काम हे जेला करे बर परमेश्वर हमन ला बल देथे, यदि हमन उ नहीं करेन त उ नहीं हो पाथे। यदि हमन ओला नहीं करेन त हमन ओकर से वंचित रहिथन, जे परमेश्वर हमन ला देल चाहथे। हमन ला एक कवच के बारे में जानना हे, ओला पहिरना और इस्तेमाल करना शुरू करना हे। इफिसिया 1:17-9, हमन उहाँ नहीं जाबो। फेर मैं कुछ जरूरी सुरता देवाल चाहूँ, जे पौलुस ह गिरजा बर प्रार्थना करे रहिस, ओहा कहिस, ताकि ते परमेश्वर ला जान लेवव। सो हमन ला परमेश्वर ला जानना हे, ओकर बारे में ज्ञान, हमन ला परमेश्वर ला जाने ल चाही, ओकर बारे में नहीं। फेर ओला परमेश्वर संग घनिष्ठ संबंध बनाए अउ ओला जाने ल चाही। दूसर ई के आप मसीह में के हव, अउ तीसर ई उ शक्ति ला जे आप ला उपलब्ध हे यीशु मसीह म विश्वासी के तौर म। बड़ झन हर हफ्ता गिरजा जाथे, फेर ओमन कभो सचमुच परमेश्वर ला नइ जानथे, ओमन कभो नइ जानथे ओमन मसीह म के हवय, अउ ए के ओमन बर कोनो शक्ति हे, अउ उ खाली सूखा मरे होए धरम होथे, उ कोनो ला कुछु करे म मदद नइ करथे। धरम आप ला बताथे का करे ल चाही, ओला करे के शक्ति नइ देथे। फेर मसीह द्वारा परमेश्वर संग संबंध घनिष्ठ, मसीह के द्वारा ओकर से मया वाला संबंध उ आप ला दुनिया बदले वाले बने के शक्ति देथे। उ कुछु प्रभावशाली करथे। खाली आपके जीवन म नहीं, फेर दूसर के घलोक। तेकर सेती बाइबल हमन ला अलग कवच देथे, जे हमर पहिर सकथन। अइसे लगथे, मतलब, कवच के एक ठन सूट। बड़ घाव हमन अइसे सिखाथन, अउ अपन कवच लाथन, अउ ओला पूरा पहिरथन। आज मैं कुछ अलग करहूँ, मैं ह मुख्य रूप ले धार्मिकता ऊपर ध्यान देल चाहूँ, फिर मैं कुछ अउ चीज के बारे में बात करहूँ, आप ला थोड़किन स्वाद दे बर। अपन शांति के जूता पहिरव, अर्थात हमन ला शांति द्वारा चलना है। मैं बड़ अकन अलग तरीका ले शांति के बारे में बात कर सकथों, परमेश्वर संग, अपन परिस्थिति के अउ लोग मन संग। फिर आज मैं खाली अतका चाहूँ, परमेश्वर चाहत हे आप ला अपन संग शांति होए, अपन बारे म, विशेष रूप ले अपन आत्मिक लड़ाई के बारे म। आप कहो, "जॉयस, पता है, मैं हो नहीं हो जिहाँ होना चाही, अउ ये मोर दोष है। मैं 40 बरस ले मसीही हूँ, फिर अभी भी घलोक नानकुन मसीही हूँ।" बने त पछतावा करे के निर्णय लेव, अउ आज रात ले आप बढ़ल शुरू करहू। कोनो लाभ नहीं है यदि आप आगू 40 बरस अउ पाछू 40 बरस के बारे में बुरा अनुभव करत होए बिताहू। तो ऐसे झन करो। पहली ले बड़ जीवन बर्बाद करे हो, तो बाकी के ओकर बारे में बुरा अनुभव करे हो झन बिताओ भाई, जे आप बर्बाद कर चुके हो। शैतान ला ई बड़ मयारू लगही भई, हमन कभू भी नवा शुरुआत कर सकथन, ओकर बर कभो देर नइं होए होथे। बेशक हमर में से बड़ झन ला ओकर से बने होए ल चाही, जइसे हमन हवन। इब्रानी म पौलुस ह गिरजा ले कहिस, "अब तक तोला दूसर लोग मन ला सिखाए ल चाहे रिहिस, फेर तोला अभी भी मसीह के शुरू के मूल सिद्धांत घांव-घांव सिखाए जाए के जरूरत हे।" तेकर सेती हमन ला ओकर से ज्यादा ज्ञान होए ल चाही, जतका हमन ला हे, फेर ओकर बारे म अपराधी महसूस करे से हमन ला मदद नइं मिलथे। वो हमन ला उहीं फंसाए रखथे, जिहां हमन होथन। अपराध भावना हमर ऊपर दबाव डालथे, उही जगह में रखथे, जिहां हमन होथन। फेर हमन ला मसीह म पहचाने से हमन माफी स्वीकार कर सकथन। परमेश्वर के बिना शर्त के मया, जेकर योग्य होना अउ कमाना संभव नो हे, ई हमन ला आत्मविश्वास देथे, हमन आगू बढ़ सकथन। काबर कि मैं आप ला अभीचे बतावत हंव, परमेश्वर आप ला ई बखत अतेक मया करथे, जतका वो कभो आपके पूरा जीवन में करही। आप कभो अइसे कुछु नइं कर सकते, जेकर से परमेश्वर आप ला ज्यादा या कम मया करही। काबर के मया कोनो काम नइं जे ऊ करथे, ऊ कोनो उपजीविका नो हे। मया ओकर पहिचान हे। परमेश्वर मया हे, तेकर सेती खाली उही कर सकथे, ऊ अउ कुछु करे में समर्थ नो हे, काबर कि हमन उही करथन जे हमन होथन। परमेश्वर ला मैं मयारू हूँ, जइसने मैं हूँ वइसने। आमीन। हालेलुया। मोर एक बात सुरता रखो, यदि आप ला अपन संग शांति नो हे, त आप दूसर संग शांति रखे के भुला जावव। काबर कि यदि आपके भीतर खलबली हे, त वो आप में से बाहिर आही। ज्यादा कोशिश नइं करे ल होही। हमन ला भड़काए बर शैतान ला बड़ अकन बहस अउ बटन नइं दबाए पड़ही। हमर मा दिन भर अपराध भावना भरे रहिथे। जब मैं घर में अकेला होथंव, सबो संग मितानी बंद रखे सकथंव। समस्या तब जब कोई आए, दिन भर खुश, जब कोनो नहीं है। मोर करा गाना के सीडी है, शिक्षा के डीवीडी है, मैं बहुत आत्मिक रहे हूँ, अमेजिंग है, कतका आत्मिक रहे हूँ। जब पहली इंसान घर में आतिस, सब कुछ गड़बड़, शोर मच जातिस, "का हो गए तुमन ला, हे ओ?" अउ मैं ओला दोषी समझत रहे हूँ। काश ते अइसने पसारा नहीं डालते हो, काश ते थोड़किन साफ सफाई करते हो, काश ते, काश ते, काश ते, काश, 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 काश। मैं नहीं जानत रहे मोर में का दोष रही, आत्मिक सीता अउ गीता। हैरानी है, कतका आत्मिक होथन, अकेला होथन, कोनो परेशान नहीं करथे, कोनो नहीं होथे, अकेला ऐसे। बड़ महान अनुभव करथन, हमेशा परमेश्वर संग चले वाले। परमेश्वर मोला कोनो भी पल ले जाही, अतका आत्मिक हूँ। फौरन बाद हमन बिना बात के कोनो ऊपर चिल्ला देथन ऐसे। मैं नहीं जानत रहे मोर म का दोष रहिस, परमेश्वर मोला एक ठन उदाहरण दिस। प्रेशर कुकर के बारे में पता है आप ला, ओकर संग सावधान रहेल होथे, काबर कि ओमे विस्फोट हो सकथे यदि ओमे बड़ अकन भाप भर जाए तो। अउ आप अचानक ढक्कन खोलथो, गंदगी फैल जाथे। अउ मोर दाई हमेशा प्रेशर कुकर इस्तेमाल करत रहिस, ओ कहतिस ऐसे, "एला झन छुओ।" अउ फेर मोर दाई जब प्रेशर कुकर इस्तेमाल करतिस, कहतिस, "झन, झन, झन छुओ, झन छुओ, झन छुओ।" ये ऊपर जे सीटी है, अउ नानकुन सीटी यही आवाज करथे, ऊपर नीचू होथे, बहुत डरावना लगथे, एकर से भाप निकलथे। एक बहुत गरम गरम भाप निकलथे भाई, डरावना, न, झन छुओ, झन छुओ। परमेश्वर ह दिखाइस, तेहा प्रेशर कुकर जैसे हवस। तोर भीतर अपराध के भावना अउ बचपन के बड़ अकन बात है, जेकर से ते निपटे नइ हस, अउ तोर रुख अपन ददा बर घृणा से भरे है तोर भीतरी, फेर भी ते बाहिर ले एकदम आत्मिक दिखथस, अउ जब तोला कुछु परेशान नहीं करथे, फेर कोनो छोटे से परेशानी होए पर प्रेशर कुकर ऐसे एकदम से फट जाथे। ओ! आप ला ओकर ऊपर ध्यान देल चाही, जे आपके भीतर चलथे अपन बारे म। आप अपन बारे म का अनुभव करथो, का सोचथो अपन बारे में, आप ला अपन संग कैसे संबंध है, अउ आप वो इंसान हो जेकर से आप कभो भी दूर नहीं जा सकथो। अपन संपूर्ण जीवन में एक सेकंड बर घलोक आप खुद ले दूर नहीं जा सकथो। आप जिहाँ जाहू, खुद ला पाहू। कोनो भी जगह चले जाओ, वहाँ आप खुद ला पाहू। ये एक ठन डराए वाले विचार है कि आप कभो भी अपन पूरा जीवन में एक सेकंड भी खुद से दूर नहीं जा सकहू। कतेक झन जानथे, जब आप कोनो संग होथो, जे आप ला बने नहीं लगथे अउ खिंचाथे, आप ओकर से दूर होए बर उतावला होथो। बने हमन दूसर लोग मन ले दूर जा सकथन, पर खुद ले दूर नहीं जा सकथन। मैं आपसे पूछत हौं, आपके अपन संग कैसे संबंध है? बताओ मोला, कैसे संबंध? मोला खुशी है कि मैं खुद ला पसंद करथौं। देखो, आप नहीं जानते एकर बारे में का कहें। आपकी प्रतिक्रिया अजीब रहिस। एक घांव फिलाडेल्फिया में प्रचार करत रहेंव, मैं ह कहेंव, "मैं खुद ला पसंद करथौं।" आगू दिन अखबार में छपे रहिस, "माहिर खुद ला पसंद करथे," मानो कोनो जुर्म कर डारिस भई। ओह एला ज्यादा आत्मिक समझे होगिस। यदि मैं कहतेंव, "मोला खुद ले घृणा है, मोर ऊपर हाय, मैं बड़ घटिया हूँ, अभागा इंसान हूँ," फिर एक तरह ले सच है। काबर कि मसीह के बिना मैं वैसने रहेंव, फिर मसीह म हमन ला ई मसीह ले अउ मसीह म मिलथे। फिर काबर कि अब मैं मसीह में हूँ, यदि मैं एक पल बर घलोक बाहर जाऊँ, वो मोला दोबारा भीतरी ले लेथे। तेकर सेती मैं अपन बारे में कह सकथंव, मैं मसीह में हूँ, मसीह में मैं धर्मी हूँ, मसीह में मैं पवित्र हूँ। अउ आप घलोक, आमीन। मसीह में आप परमेश्वर संग धर्मी हो, मसीह में आप पवित्र हो, आप स्वीकार हो, आप शुद्ध हो, आप ला निस्तारा मिले है, आप रद्दा ऊपर हो, आप ठीक ठाक हो। फिर जॉयस, उ सब काम के का जे मैं गलत करथों भाई? मोर विश्वास करो। यदि आप चाहो तो हमन ओकर बारे में बात कर सकथन। आप ला खाली सोम सुबह के टीवी देखे ल होही, मोला विश्वास है दोबारा हूँ। फिर एक ठन समस्या, यदि कोनो आप ला बताए नहीं है कि आप मसीह में के हो, तब आप सब कठिन लगथे आप ला। आप निपट नहीं सकथो। फिर यदि पता होय आप के हो और विश्वास होय परमेश्वर आपसे मया करथे, तो आप परमेश्वर के डांट स्वीकार करथो, परमेश्वर के ताड़ना स्वीकार कर सकथो, काबर कि आप ओला ठुकराना नहीं समझथो, ओला मया समझथो। आप ला अतका मया करथे कि वो आप ला उ समस्या में अकेला बिल्कुल नहीं छोड़थे, जेमे आप होथो। आपके उ बने में मदद करही, जे बने बर उ आप ला कहिथे। सब झन कहो, मैं बढ़त हूँ। एकर ऊपर ध्यान दे, एकर ऊपर नहीं कि आप ला कतका आगू जाना, फिर आप कतका आगू आए हो। आप कहो, मसीह में मैं खुद ला पसंद हूँ। मैं कुछ मिनट बर ओकर से बाहर जाके देखथों तो बड़ खुश नहीं होथों। ओ, मैं का करूं भाई? फिर मसीह में एहसानमंद हों कि परमेश्वर मोला वैसनेच देखथे। वो आप ला वैसनेच देखथे मसीह के द्वारा। सो उहाँ शांति के बात करे गे, उद्धार के तोप के बारे में। आप ला मोक्ष पाए वाले इंसान जैसे सोचे ल चाही, हारे वाले इंसान जैसे नहीं। अइसने सोचो, मैं अभिषेकित हूँ, मोर में योग्यता है, हुनर है, परमेश्वर ला मयारू हूँ, मसीह मोर में रहिथे, ओकर बारे में सोचो, मैं अभिषेकित हूँ। ओकर बारे में सोचो, मसीह में आपके का है, ओकर बारे में नहीं जो दुनिया आपके बारे में कहिथे। मैं इससे बड़ अकन बात बता सकथों। फिर बड़ जरूरी है, धार्मिकता सबो कुछ सही करे से नहीं प्राप्त होथे, उ नियम के पालन करे से नहीं मिलथे, जैसे बाइबल में कहे, कोनो नहीं कर सकथे। इंसान ला मूसा के नियम पालन करे बर नहीं दे गिस, फेर ई देखाए बर दिस कि ओमन ओकर पालन नहीं कर सकत रिहिस। ओमन ला एक ठन मुक्तिदाता के जरूरत रिहिस। रोमियो 3:20-24, व्यवस्था के काम ले कोनो धर्मी नहीं ठहरही, कोनो भी व्यवस्था ले धर्मी नहीं ठहरथे, फेर हमन धर्मी ठहरथन यीशु मसीह ऊपर विश्वास करके। धर्मी ठहरे के मतलब ऐसे बनना, मानो आप ह कभो पाप नहीं करे हो। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। धर्मी ठहराना, ऊपर उठाना, ओमे नवा सृष्टि बनना, मसीह म परमेश्वर के धार्मिकता। परमेश्वर चाहत हे हमर आचरण सुधरे, फिर हमन ला सही आचरण करे के आज्ञा दे से पहिली हमन ला धार्मिकता देथे। काबर कि आप ऐसे कुछ उत्पन्न नहीं कर सकथो जे आप करा नो हे। धार्मिकता पाए बर हमन सही नहीं करथन, हमन ला धार्मिकता दे जाथे, अउ फिर मसीह म अपन पहचान के ज्ञान के कारण हमर म इच्छा जागथे, अउ हमन परमेश्वर ला खुश करे बर ज्यादा करथन। काबर कि हमन ला पता होथे हमन के हवन, तेकर सेती नहीं, ताकि परमेश्वर के मया प्राप्त कर सकन, तेकर सेती कि वो हमन ला मया करथे। ये बिल्कुल अलग, पूरा तरह ले अलग दुनिया है। ई शायद बड़ दूर नहीं अनुभव है, ये बड़ दूर है सच में। सुरता रखो, जब हमन मसीह करा आथन, मसीह म आपके संबंध हे परमेश्वर। ओ परमेश्वर, ज्यादा खुशी के बात होथे। ओला अलौकिक अदला बदली कहिथे। परमेसर कहिथे, "तें मोला ओ सब दे जो तोर करा है, मैं तोला ओ सब देहूं जो मोर करा है।" वाह! "तें मोला ओ सब दे जो तोर करा है, मैं तोला ओ दूहूं जो मोर करा है।" तो मोर करा खाली पाप है, जंजीर है, घटिया दयनीय जीवन हे। फेर मैं परमेसर ला कहिथों, "परमेसर मदद करो, मोर मदद करो परमेसर, कृपया मोर मदद करो।" मैं तोर मदद करे बर आए हवं। डेव ला एक घांव परमेसर बने के मौका मिले हे। स्थायी हे। झन सोचो कि स्थायी हे। स्थायी हे। बने बिल्कुल अइसने होथे, मैं कहिथों, "परमेसर, मदद करो परमेसर।" वो कहिथे, "मैं पाप ले लेहूं, मैं गुलामी के उ सब जंजीर ले लेहूं, अउ मैं तोला देहूं अपन, मैं तोला अपन धार्मिकता दे वाले हवं।" ओहो। थोड़किन 1 मिनट बर रुको, थोड़किन इंतजार करो। आप मोर से लंबा हो परमेसर। सुनो, मैं चाहता हूँ ते एला पहिरो। मैं चाहता हूँ ते साहस ले अउ आजादी ले एला पहिरो। हाँ, फेर ई मोर बर बड़े हे। बड़े हे। फेर ते बाद म मैं तोर एकर जतका बड़े म मदद करहूँ। ते एक ठन बने टूरी हवस। वाह! शुरू म हमन कुछु अइसने दिखथन, हमर करा परमेसर के धरम अउ भीतरी छोट-छोट चीज होथे, जेकर अइसे होथे। हमन ला मसीह के रक्त के द्वारा परमेसर संग धर्मी बनाए जाथे। ओहा मोर पाप बर अउ मोला अपन धरम दीस। 2 कुरिन्थी 5:21, जे पाप ले अज्ञात रिहिस, ओहा हमर बर पाप ठहराइस कि हमन ओमे होके परमेसर के धार्मिकता बन जान। यदि कोनो इंसान मसीह म हे, त नवा सृष्टि हे, पुरान बात बीत गे हे, देखो सब नया हो गे हे। बने ई सुनो, मोला अभी भी बड़ तरक्की करना हे, हमन देख सकथन। फेर परमेसर के कृपा ले मैं उहाँ नहीं, जिहाँ रेहेंव, मैं ह गंदगी ले छुटकारा पाए हूँ। मैं उहाँ नहीं, जिहाँ होए ल चाही, परमेसर के कृपा उहाँ नहीं, जिहाँ रेहेंव। मैं ठीक हूँ, अपन रद्दा ऊपर हूँ। आमीन। चलो, परमेसर के स्तुति करो। शैतान चाहथे हमन सबो अपन जीवन बर्बाद करेन अउ हमन ला बिल्कुल शांति, आनंद ना होए अउ हमन हार जाएन। फेर परमेसर चाहथे आप समझो अउ स्वीकार करो कि आप यीशु मसीह में नवा सृष्टि हवो। मसीह में होए पर हमन में से कोनो भी उ नइ रहिथे जे उ रहिस, हमन ओमे नवा सृष्टि बनथन। अउ डैनी केहिल के घलोक इही रुख रहिस, जे hit reality show The Biggest Loser के विजेता हे। वो अइसे हे जे कह सकथे, "मैं ठीक हूँ, अपन रद्दा में हूँ।" आओ ओकर गवाही देखथन हमन। डैनी अउ ओकर पत्नी डार्सी मिलिस, ओमे मया होइस अउ ओमन बिहाव करिस। दूसर बिहाव जइसे ओकर मन बिहाव म घलोक बड़ अकन उतार चढ़ाव रिहिस। फेर डैनी बर अपन कुछु समस्या के सामना करना बड़ कठिन रिहिस। वो अभी भी घलोक ओ दिन के अपन जीवन बदले म जरूरी योगदान मानथे, जब जॉयस मायर ओकर गिरजा म भाषण दे बर आए रिहिस। हमन ह प्रार्थना करेन, "परमेश्वर, कृपया हमन ला कोनो संकेत देवो, हमन ला बतावो, हमन ला ए परिस्थिति म का करे ल चाही।" अउ ये वास्तव म उ रात रिहिस, जब हमन शाम के सर्विस म गेन, जिहां जॉयस मायर भाषण देत रिहिस। वो अइसे कुछु कहिस, ऊपर ले पहिली जब जॉयस ह भाषण दे रिहिस, डैनी के जीवन म बड़ कुछु होए रिहिस। फेर ओला पूरा तरह ले समझे बर जे जॉयस ह उ रात कहे रिहिस, आप ला समझे ल होही कि डैनी बर काबर सार्थक रिहिस। मैं बड़ अतिवादी हवंव अउ मोर पत्नी बड़ अतिवादी नोहे। जब हमन मिले रहेन, मैं हर दिन दू पैकेट सिगरेट पियत रहेंव, बड़ खात रहेंव, जुआरी रहेंव अउ मोर ई लत के कारण मोर पत्नी अपन मुंह छिपात फिरत रहिस। मैं कुछु जानत समझत नइ रहेंव, मैं अइसे अनुभव करत रहेंव जइसे मैं वो करत रहेंव जे मोर से अपेक्षा रिहिस। फेर मैं अइसे पति करा घर लौटेंव जेकर वजन 460 पाउंड रिहिस, हर बखत गुस्सा रहतिस, कुछु जाने ल और कुछु करे ल नइ चाहत रिहिस। मोला अनुभव होइस कि मोर से सब संभाले के अपेक्षा करिस। मैं कोशिश करत रहेंव, फेर उ बड़ दुखी रहत रिहिस। जब हमन ला वइसने लत होथे, वो हमन ला सचमुच जकड़ लेथे अउ हमन ला नुकसान कराय ल चाहथे। जइसे जब हमन रेस कोर्स म जाथन अउ उहाँ 200-300 डॉलर हारथन, ओकर बाद हमर उद्देश्य होथे ओला दोबारा जीतना। आपके वो नुकसान होथे अउ आप मानव अउ नीचू गिरत जाथव। अउ तब वास्तव में समस्या बनिस जब मेंह 4 डॉलर लगाएंव अउ 1,48,000 डॉलर जीतेंव। बड़ झन कही, "ये मोर जीवन के सबले बने दिन रिहिस," फेर मोर बर सबले बुरे। कुछु समय म ओकर ऊपर 45,000 डॉलर के कर्जा रिहिस, जे खतम नइ होत रिहिस। डैनी संघर्ष करत रिहिस, अऊ डार्सी अपन बल पर परिस्थिति सुधारे के कोशिश करत रिहिस। मैं ह गाड़ी चलात रहेंव, मैं ह परमेश्वर ला दुहाई देव और कहेव, "प्रभु, मोला कोनो रद्दा बतावव, मैं जाने ल चाहत हूँ, मैं का करों?" ओहा कहिस, "उही त जरूरी हे, डांची, ते कुछु झन करो।" ओहा कहिस, "मोर ऊपर विश्वास करो, उ तोर जिम्मेदारी नो हे।" मैं ये प्रार्थना शुरू करेव कि परमेश्वर ओकर दिल के इच्छा पूरी करे और ओला आशीष देव और ओकर बर अपन सबो योजना पूरा करे। तब से मैं ह परमेश्वर ला बदलाव लात देखेंव। अइसे रिहिस, मानो कोनो ह बत्ती जलाए हवय। उ सब चीज, जे मोला पहिली नइ दिखत रिहिस, दिखे लगिस। मेंह कहेंव, "डैनी, तोर म संयम के कमी, तोर अनुशासनहीन जीवन, तोर एती-ओती सबो झन ला प्रभावित करथे, विशेष रूप से तोर बच्चा मन ला।" डैनी ह जुआ खेले ल बंद करिस, फेर कर्जा के रकम बड़ जादा रिहिस। हमन ह प्रार्थना करेन, "परमेश्वर, कृपया हमन ला कोनो संकेत देवव, हमन ला बताओ, हमन ई परिस्थिति म का करेन।" अऊ ये अक्षरशः उही रात रिहिस, जब हमन शाम के सर्विस म गेन, अऊ जॉयस मेयर भाषण दे बर आत रिहिस। वो अइसे कुछु कहिस, जेकर से हमर जीवन ला जादा बदल के बने बना डरिस। मैं आपसे एकर बारे में बात करे ल चाहत हूँ कि लोग मन कैसे कष्ट ले भागथे। बाइबल हमन ला सिखाथे कि हमन ला ओकर सामना करे ल चाही। मैं एक वचन संग शुरू करे ल चाहूँ कि बाहर निकले बर बीच में से गुजरना बहुत जरूरी है। देखो, कुछ कोशिश करत हे उ चीज ले भागे के, जेकर ओला सामना अउ सहन करे ल जरूरी है। जब भी आप कोनो ऐसी चीज ले भागथो या छिपथो, जेकर आप ऊपर अधिकार नियंत्रण हो, काबर कि कोनो चीज ले डराथो, तो आप ला हमेशा ओकर से डरे ल पड़थे। मोला अनुभव होइस, मानो उ साधन रिहिस, जेकर से परमेश्वर मोर से सोझ बात करत रिहिस। फेर अइसे नहीं कि हमन ला छेद ले बाहिर कूदथन, हमन ला एक ठन योजना बनाए ल पड़थे। हमन ला शायद 1000 कदम उठाए ल पड़े, फेर हर कदम आप ला मंजिल करा लाथे। मोला ई पता रिहिस, अऊ हमन विश्वास करत रहेन, उ दौरान हमन उ कर्ज ला चुकात रहेन। मैं दू नौकरी करत रहेंव, जेकर से कर्ज चुकाए में मदद मिले, अऊ मोर पत्नी एक ठन टीवी शो देखत रिहिस, जे रिहिस the biggest loser. एक प्रक्रिया शुरू होइस, त हमन ह निर्णय लीन कि डैनी शो बर कोशिश करे ल चाहत रिहिस। हमन ला पता रिहिस, परमेश्वर कुछु करत रिहिस, विशेष रूप ले तब जब ओहा सीजन 7 बर कोशिश करिस। ओकर बाद सीजन 8 आइस अऊ मेंह जाके फेर कोशिश करेंव। मैं उही दौरान मोर पत्नी अऊ मैं बैंक जात रहेन कर्जा के अपन आखिरी किस्त दे बर। उस दिन हमन कर्जा ले मुक्त होएन अऊ 2 सप्ताह बाद मोला फोन आइस कि मोला the biggest loser बर चुने गे हे। तेकर सेती मैं खाली बिगेस्ट लूजर म जाके अपन वजन संग अपन जीवन बदले वाले रहेंव। मोला उ शो म जाए म आत्मविश्वास रिहिस, काबर कि मेंह तब अपन जीवन के सबले बड़े समस्या ऊपर विजयी होए रहेंव, जे रिहिस 45,000 डॉलर के क्रेडिट कार्ड के कर्जा, अऊ मेंह ई करेंव एक बखत ऊपर एक कदम अऊ कठोर मेहनत ले हिम्मत नइ हार के। डैनी आगू चल के उ शो म जादा वजन कम करिस। फेर डैनी अऊ डैंसी दूनों जानथे, जीते से प्रलोभन के सिलसिला खतम नहीं होथे। ओकर 2 बरस बाद घलोक हमन नावा आदत डाले के कोशिश करत रहेन। मोला सावधान रहे ल पड़थे जब मैं जादा खाए ल चाहत। मोला अभी भी घलोक नकद दे के निर्णय ले ल पड़थे जब मैं क्रेडिट कार्ड द्वारा दे ल चाहत हंव। मैं अभी भी घलोक गलती करथंव। हमन सबो गलती करथन। मोर म ई बदलाव आए हे कि मैं हिम्मत नइ हारे ल चाहत हंव, काबर कि ओ बड़ झन आखिरी चरण म आके त्याग करथे, जब ओमन अपन मंजिल करा पहुंच के जीते वाले होथे। फिर उहां पहुंच के ओमन त्याग करथे। मैं कहिथंव, कृपया त्याग झन करव। यदि आप ओ शो देखे होतेव, त आप ला कहिना रिहिस, "ई त्याग काबर करथव?" फिर जब ओमन ओ परिस्थिति म होथे, ओमन आखिरी नतीजा नइ देखथे। समस्या परमेश्वर ले बड़े नइ होथे। हमन ला खाली विश्वास बनाए रखे ल होथे, हिम्मत नइ हार के मंजिल तक पहुंचे ल होथे। तेहा कर देखाएस। अफसोस की बात है, हमन सबो के एक ठन शत्रु है। बाइबल ओला शैतान या इबलीस कहिथे, या ओकर एक अउ नाम है मसीही मन ऊपर दोष लगाए वाले। आप ला पता है, वो प्रख्यात है लबारी बोले अउ परमेश्वर के बच्चा मन ऊपर दोष लगाए वाले, ताकि ओला दोषी अनुभव करा सके। शत्रु के चरित्र ला जानना हमन ला ओकर विरोध करे बर लैस करही। हमन ला सुने ल चाही कि परमेश्वर का कहिथे अउ वो हमर बारे म का कहिथे। मैं चाहत हूँ कि आप परमेश्वर के वचन ला ध्यान ले पढ़ो कि वो आपके बारे म का कहिथे। पता है मोला का कहिना पसंद है? मैं उहाँ नहीं जिहाँ होए ल चाही, फेर परमेश्वर के धन्यवाद, उहाँ नहीं जिहाँ मैं पहिले होए रहे हूँ। मैं ठीक हूँ, रद्दा ऊपर हूँ। अउ मैं आप ला कहे बर प्रोत्साहित करहूँ कि झन देखो आप ला कतका तरक्की करना है, अपन तरक्की ला देखो, ओकर उत्सव मनाना सीखो। आप ला एकर से अपन जीवन में बड़ आशीष मिलही। परमेश्वर आप ऊपर कृपा करे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।